कि शहाबुद्दीन साहब के अगर वो लोग ना भइल तो बहन साइना ना विश्वास बहुत करके मत चले। 243 को हम 243 के सपना तो ना बतियाए, लेकिन खाली 43 के बात बताओ तो नहीं, अभी बहुत कमे बताओ तो नहीं। खाली 43 गो ऐसा सीट बा जहां मैडम खाली आंख एंगन बंद राखे नु तब 20 से 25 हजार घसक जाई। आ जौन सपना देखत न मुख्यमंत्री को सपना सपने के लोग अगर शहाबुद्दीन साहब के ना भइल तो का बुझाता बहन साइना नाज खातिर उ लोग हो जाई, का बुझाता डॉक्टर अली अशरफ खातिर उ लोग मैडम जदयू ज्वाइन करत नहीं। अब तो मैडम शीर्ष के स्तर बनी, शीर्ष के हमनी के नेता बनी और वहां के बयान भी के बात कल जाता तो काल देखल जाता कि तेजस्वी जी के साथे स्टेज पर मंच शेयर कैले बानी बड़हरिया के डॉक्टर साइना नाज करके केहू महिला बानी। कहीं ऐसा तो नहीं नु कि हिना साहब के अगेंस्ट वहां के खड़ा करे के कोशिश ये नु राजनीति है। राजनीति के खूबसूरती तो ये है, लोकतंत्र में यही के राजनीति के जो खूबसूरती देखल जाए यही स्तर से देखल जाला। बहन साइना नाज जी अभिनंदन के पात्र बनी आ डॉक्टर अशरफ अली जी अभिनंदन के पात्र बनी। वहां के अपन जमीन तलाशतनी अच्छा बात बा, हर आदमी प्रयास करेला, लेकिन एक छोटा सा सवाल एक छोटा सा जवाब यही में उभर के आ जाता। लालू जी के भरपाया पप्पू यादव जी कर पाए का बा संभव? लालू जी के भरपाया रामकृपाल यादव जी कर पाए? लालू जी के भरपाया नंद किशोर यादव जी कर पाए? बड़ा पद बा वो लोग के, विधानसभा के सम्मानित अध्यक्ष बनी बानी नु अभी। वहां के केंद्रीय गृह राज्य मंत्री बनी नित्यानंद राय जी, हो पाई? अरे तो समझे के चाहिए वो हमार बहन साइना नाज जी अली अशरफ डॉक्टर अली अशरफ साहब अपन क्षेत्र के अपन प्लेटफॉर्म के तलाश में बनी। ठीक बा, अच्छा बात बा, लेकिन जानता नहीं वहां के संगे जितना माइनॉरिटी के लोग आई रहे वो एगो देखावल गए टेलर के लोग बा, लेकिन जितना भी बड़हरिया के वो क्षेत्र के लोग आई रहे अगर भुलाइयो के जनल रहतनु कि हेना साहब वो कार्यक्रम में नहीं खी हेना साहब ना आए तो देखबी का बयान लोग के आवत रहे। तो वहां के अपन गइल बनी अपन तलाशत नहीं बड़हरिया खातिर अपन लागल बनी कि बड़हरिया के हमारा विधायक के टिकट मिली तो ठीक बा। आ वो परिवार जेकर बात बतियाओ तनी ओकर भरपाया ई जैसन लोग से हो पाई। आ तेजस्वी यादव जी कहाँ हो रहा ये सब भ्रम में कहाँ पड़ गई बनी? वो परिवार के भरपाया वो विधायक के पद खातिर भाई साहब हमार लागल बनी, अभिनंदन बा, सब लोग अपना अपना तरीका से लागल बा, लेकिन ई जौन परिवार बनू वैसन पद लोग के दिले बा, मुसलमान में भी दिले बा, यादव में भी दिले बा, दलित में भी दिले बा, जे देवही के काम कैले बा, जे देवे के काम कैले बा, आ वो तो अपना पद के तलाशे के काम करते। तो दोनों आदमी के अलग अलग सोच अलग अलग विचारधारा बा, लेकिन ओकर भरपाया अगर तेजस्वी यादव जी सोचतनी कि केहू माइनॉरिटी के चेहरा से करवा दे, वो चाहे राजू साहब होखी आ चाहे केहू होखे, जौन कद जौन लोग में प्यार साहब के प्रतिभा भरपाया होखे अलग केहू से नहीं के, इस दावा के साथ हम कहे के चाहते। काल के प्रोग्राम के देखते हुए दो आदमी और भागीदारी हो गई बनी, अवध बिहारी चौधरी आ MLC विनोद जायसवाल जी। सब समय के गर्भ में बा, आवे दी इंतजार करे दी का कहीं ऐसा बा का कि जनता मालिक बा हिना मैडम जदयू ज्वाइन करत नहीं। अब तो मैडम शीर्ष के स्तर बनी, शीर्ष के हमनी के नेता बनी और वहां के बयान भी हुए। तमाम लोग संपर्क में बा, चूंकि लोकतंत्र में जनता मालिक है आ सब लोग ये उम्मीद से बा कि हमनी के लोग के ताकत वही जगह जाई जे हमारा अधिकार के बात बतियाई, जे हमारा लोग के हक के बात करी। तो अगर वैसा कुछ होखता तो हमनी के अभिनंदन करब जा। अब पूरा बिहार ताकत लगा के खड़ा बा, ढेर ना जान ली दावा के साथ बताओ तनी पूरा बिहार में 243 गो चल आई वो पर 25 वाला पर 243 गो 243 के सपना तो ना बतियाए, लेकिन खाली 43 के बात बताओ तनी, अभी बहुत कमे बताओ तनी। खाली 43 गो ऐसा सीट बा जहां मैडम खाली आंख एंगन बंद राखे नु तब 20 से 25 हजार घसक जाई। आ जौन सपना देखत न मुख्यमंत्री को सपना सपने में रह जाई। देखी इशारा में मुखिया जी बहुत बड़हन भारी बात कह देनी। काल भी रहुआ इशारा के बात समझ ले रहनी, कहल गई कि इशारा कइल गई वो से रहुआ समझ ली, लेकिन आज मुखिया जी के इशारा में रहुआ समझ ली
कि मैडम जाने एगो और बात भैया, एगो तो बात हम भुला गए, एक बात बताई, शहाबुद्दीन साहब शहादत दे देनी, पूरा बिहार पूरा देश जानता, उतना मोरल वाला ना के भइल बा ना के होई, ई बात फैक्ट बा। वहां के शहादत दे गई पार्टी खातिर। बताई आरजेडी के लोग अगर शहाबुद्दीन साहब के ना भइल तो का बुझाता बहन साइना नाज खातिर उ लोग हो जाई, का बुझाता डॉक्टर अली अशरफ खातिर उ लोग हो जाई, ऐसा बुझाता का जे कुर्बानिये दे दलस, जेकर लोग बिना कहे 30 बरिस से आरजेडी के मतलब ब्लाइंड सपोर्ट कैले बा, आज ले वोट देत आइल, कुछ ना मंगलस। आ का गलती रहल बा, ये नो गलती रहल बा कि साहब के चाहे वाला लोग अपना हक के बात बतियावेला, ये नो गलती बा। अभी गलती रोरा बहुत खराब लागता तो केहू बतियावल छोड़ दी, केहू अपना सेनापति खातिर मांगल छोड़ दी, तो लागत रहो खराब लागत तो लागत रहो। और बतावे के चाहते हैं बहन साइना नाथ जी, रौरा हमनी के बहन बनी, रौरा अच्छा बात बा, अपन मेहनत करो तनी, हर आदमी अपना क्षेत्र में मेहनत करो, लेकिन जरूर ही थोड़ा सा सोच ले कि शहाबुद्दीन साहब के अगर वो लोग ना भइल तो बहन साइना नाथ विश्वास बहुत करके मत चले कि राउरो लोग हो पाई। समय के इंतजार बा, समय जब आई देखल जाई, जौन होई तन देखल जाई। इशारा में रहुआ समझ ली मुखिया जी के तरफ से कइल गई है कि मैडम लोजपा या जदयू कुछ ज्वाइन कर सकतनी आवे वाला समय में। ये वीडियो के रहुआ खूब से खूब शेयर करी, खूब लाइक करी। अगर यूट्यूब पर देखतनी तो सब्सक्राइब कर ली, फेसबुक पर देखतनी तो फॉलो कर ली। नमस्कार।